जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ बड़ा के रेसिपी। बड़ा, वो भी बेसन के। बहुत दिन से रिक्वेस्ट आथे कि दीदी तेहा बेसन के बड़ा के रेसिपी डाल, जो कि होटल मन में मिलथे। त बेसन के बड़ा अउ मोर जो है बहुत पुराना रिश्ता है संगवारी हो। मैं ह ना छोटे रहूँ त हमर यहाँ फूफा बहुत ज़्यादा लाए बड़ा ला, अउ मोला बहुत पसंद आए। मैं सोचूँ कि ये बनथे कैसे, कैसे एला बेसन ला फैलाए जाथे, कैसे कुरकुरा बनथे, वही समझ में नहीं आए। त वही बेस में मोर फूफा जी हा कैंटीन से लाए संगवारी हो, जो कि खाए में बहुत ही स्वादिष्ट लगे। अउ हमन एला कई घाव घर में भी बना के देख चुके हैं। त आओ संगवारी हो, देखो ए बड़ा ला कैसे बना के तैयार करथे, है ना। पहली यह भजिया बनथे, फिर बड़ा बनथे। त कैसे भजिया बन के बड़ा बनथे, आओ देखो आप मन। उम्मीद है वीडियो आप मन ला पसंद आई, लाइक कर दो, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके जाओ। त चलो शुरू कर। बड़ा तो वैसे हर कोई ला पसंद होथे। मूंग दाल के बड़ा होगे संगवारी हो, उरिद दाल के बड़ा होगे, चना दाल के बड़ा होगे, हमर छत्तीसगढ़ में बहुत ही प्रसिद्ध है। ओकर संगे संग म बेसन के भी बड़ा बहुत ही स्वादिष्ट लगथे। आज मैं आप मन के रिक्वेस्ट में लेके आ हूँ बेसन के बड़ा, जेला बनाना है बहुत आसान, खाए में बहुत ही बढ़िया, बहुत ही कुरकुरा। जी हाँ संगवारी हो, देख सकत हव आप मन ह कतका बढ़िया हमर बड़ा ह बन के तैयार हो हे, एकदम करारा। त आओ देखो ए बड़ा ला मैं कैसे बना के तैयार करे हूँ कम से कम सामान में। मोर यही रहिथे संगवारी हो कि मैं आप मन ला कम से कम सामान में रेसिपी देऊँ, जेला आप मन आसान तरीका से घर में बना सकव। बेसन के बड़ा बनाए बर सबसे पहली मैं एकर ले हूँ बेसन, ओकर अलावा मैं ये सब चीज़ ला ले हूँ, जैसे कि आप मन ला दिखत होही खड़ा धनिया, हींग, नमक, हल्दी और थोड़ा सा लाल मिर्चा। ये सब चीज़ ला हमला डाल देना है संगवारी हो बेसन म। और ओकर अलावा मैं ले हूँ प्याज अउ हरा मिर्ची अउ धनिया के पत्ती। एकर अलावा आप मन ह पालक के पत्ता, लाल भाजी के पत्ता या फिर प्याज के भाजी ला भी एमे डाल सकथव, बहुत स्वादिष्ट लगथे। मोर कर नइ रहिस संगवारी हो, त मैं नइ डाले हव। ए तरीका से भी बहुत बढ़िया लगथे। प्याज के मात्रा थोड़ा ज़्यादा रखू। सब चीज़ ला डाले के बाद में थोड़ा-थोड़ा पानी डाल के हमला एला बढ़िया से घोल लेना है, जैसे भजिया के घोल होथे ना, बिल्कुल वैसे ही। पर हाँ, भजिया में हमन डालथन सोडा, एमे आप मन ला सोडा नहीं डालना है। सोडा डाले से कोई भी चीज़ ह नरम बनथे, फूले हुए बनथे, पर हमला ए बड़ा ला करारा बनाना है, त सोडा के इस्तेमाल बिल्कुल नहीं करना है, ठीक है ना। जैसे कि आप मन देखे हो, मैं एमे खड़ा धनिया के इस्तेमाल करे हूँ। खड़ा धनिया बहुत ही बढ़िया लगथे खाए म, तेकर सेती। त एकरा देख सकथो संगवारी हो, सब चीज़ ला डाल के बढ़िया से मैं ह मिला देथव अउ अच्छा से एकर घोल तैयार कर लेथव। बेसन ह दो प्रकार के आथे, एक ठन थोड़ा दरदरहा रहिथे, एक ठन बहुत ज़्यादा चिक्कन रहिथे। ये जो बेसन है संगवारी हो, मोर कर बहुत ज़्यादा चिकना है, दरदरा वाले के भी बहुत बढ़िया बनथे, है ना। ये पैकेट वाले ही हरे, पर ये बहुत ज़्यादा ही चिकना है। त चलो संगवारी हो, एकर घोल मैं बढ़िया से तैयार कर लेथव। ये देख सकथव आप मन ह, कुछ ऐसे हमला एकर घोल चाहिए। अगर आप मन एमे धनिया के पाउडर या कुछ भी चीज़, अजवाइन, जीरा डालना चाहत हो, बिल्कुल डाल सकथो। मैं एकरा सिर्फ खड़ा धनिया के इस्तेमाल करे हूँ, जोकर स्वाद बहुत बढ़िया आथे। थोड़ा से हींग डाले हूँ, ओकर से पाचन बर बहुत अच्छा होही, काबर कि बेसन थोड़ा बादी होथे संगवारी हो। एकरा मैं ह चूल्हा म आगी धरा दे हूँ, कड़ाही चढ़ा दे हूँ, कड़ाही म तेल डाल दे हूँ। तेल गरम होगे, बड़े-बड़े भजिया डाल देना है। देख सकथो आप मन ह, बड़े-बड़े ही डालना है ना, छोटे-छोटे नहीं डालना है। त बहुत बड़े-बड़े मैं ह भजिया ऐसे डाल देथव। ये देखो, बिल्कुल ऐसे ही हमला। अब हाँ संगवारी हो, हमला एकर बनाना है बड़ा। अभी हमन बनाथन भजिया, ते भजिया ल हमला ज़्यादा सेकना नहीं है, बहुत ज़्यादा, है ना। बस हल्का से ऊपर में एकर कलर ह बदल जाए, अलट देन पलट देन, ओकर बाद एला निकाल लेना है। त ये देख सकथव, मैं ह लगभग एला आधा मिनट से थोड़ा ज़्यादा सेके हूँ, 1 मिनट पूरा नहीं सेके हूँ। त बस संगवारी हो, एला हमला निकाल देना है। काबर कि ए बड़ा ह ऐसे ही बनथे। अउ ए करा फिर से मैं ह डाल देथव, अउ बस एहा हो जही, अलट पलट देना है एक एक घाव, ओकर बाद एला निकाल देना है। ये देख सकथव, सबो ला मैं ह डाल दे हूँ। अब एला फिर से हमला इसे अलट पलट के सेक लेना है। एमे अगर आप मन ह प्याज भाजी के पत्ता ला डालहू, बहुत ही बढ़िया लगथे। पालक के पत्ता बहुत ही स्वादिष्ट लगथे संगवारी हो। अउ अधिकतर जो बाजार में मिलथे, ओमे ये सब चीज़ डलाए रहिथे, पर अभी फिलहाल मोर घर उपलब्ध नहीं रहिस हवे। अगर आप मन कर उपलब्ध होही, त आप मन जब भी एला बनाहू ना, वो सब चीज़ ला एमे डाल दो, बहुत बढ़िया बनही। त एकरा देख सकथो संगवारी हो, अलट पलट के मैं एला सेक दे हूँ, एकर बाद मैं एला निकाल लेथव। हमर जो भजिया है संगवारी हो, अंदर से कच्चा है अभी, बिल्कुल हमला ऐसे ही चाहिए, है ना। बहुत ज़्यादा एला कड़क हमला नहीं सेकना है, नहीं तो फिर आप बड़ा एला नहीं बना पाहू। एकरा देख सकथव, सबो भजिया ला मैं ह तल के निकाल ले हूँ। ये अंदर से कच्चा है अउ छुए में नरम है। बिल्कुल ऐसे ही हमला चाहिए। जतका भी बड़े आप मन बनाना चाहो, ओतका बड़े आप मन बना सकथो। ओकर बाद एक ठन प्लेट लेना है उल्टा करके, देख सकथो आप मन ह। अब एक ठो फिर से ऊपर बर प्लेट लेना है। त नीचे वाले प्लेट में हमला भजिया ला रखना है अउ ऊपर वाले प्लेट एक ठो लेना है, जेमे हमला भजिया ला दबाना है। आपके भजिया कुछ ऐसे चौड़ा हो जाही, देख सकथो अंदर से गीला गीला आटा निकलिस हे। मैं आप मन ला बताया हूँ ना, ये कच्चा है कहिके, बिल्कुल ऐसे हमला चाहिए। अगर शुरुआत में ही आप मन एला पका दहू अउ ओकर बाद आप मन बड़ा के शेप दे के एला पकाहू ना, त आपके जेन बड़ा है वो कुरकुरा नहीं बन पाही। त सबसे पहले आप मन ला एला कच्चा ही पकाना है। त ये देखो संगवारी हो, एकरा बढ़िया से मैं ह सबो ला दबा ले हूँ अउ बड़ा के आकार दे दे हूँ, यानी कि चौड़ा कर ले हूँ। ओकर बाद उही तेल में हमला ये सब ला डाल के तलना है। पर हाँ, आप मन ला अब ध्यान देना है तले के ऊपर। तेज आंच में अगर आप मन तल दहू त तुरंत ही लाल हो जही, पर अंदर से यह कच्चा रह जही या नरम रह जही। पर हमला बड़ा जोन है करारा चाहिए, है ना? त करारा करे बर संगवारी हो, एला धीमी धीमी आंच में बढ़िया से का करना है, तलना है। त धीरे धीरे बढ़िया से आंच में हमला एला तलत जाना है संगवारी हो, जेकर से एकदम कुरकुरा बनही, बढ़िया बनही। त ये देख सकथव, एकरा मैं एला बढ़िया से तल दूँ। अउ एकरा एला अच्छा से तले के बाद म एला निकाल लूँ। एकरा आप मन ला एक घाव के तले में कम से कम 5 से 6 मिनट लग सकथे। कुरकुरात ला तलना है संगवारी हो, धीमे धीमे आंच में। एकर कलर बहुत अच्छा से बदल गे हे, देख सकथव आप मन ह। अब हमला एला निकाल देना है इही करा। ये देखव संगवारी हो, कैसे हमर बढ़िया से बड़ा सेका के एक घाव के एकदम कुरकुरा बढ़िया खुशबू आथे। धनिया के स्वाद बहुत बढ़िया आथे, ओकर खुशबू भी अच्छा आथे। एकरा देख सकथव, एकरा मैं फिर से डाल देथव, है ना, चार ठन, जतका भी आपके तेल में आ जाए ओकर हिसाब से, अउ जतका भी आप मन बनाहू ओकर हिसाब से मात्रा ला भी आप मन ह ले लूहू। त एकरा संगवारी हो, एला भी हमला धीमे धीमे आंच में बढ़िया से तल के निकाल लेना है। अगर आप मन ला थोड़ा अउ करारा पसंद है, त आप मन एक काम कर सकथव, इही में ना 1 चम्मच चावल के आटा डाल सकथव। अधिकतर मैं ह बेसन वाले कोई भी चीज़ बनाथव ना, चावल के आटा डाल देथव, जेकर से यह बहुत अच्छा कुरकुरा बनथे। त देख लो, अगर आप मन ला डालना है, त बिल्कुल डाल सकथव। एकरा संगवारी हो, बढ़िया से एला मैं ह अउ तल लेथव, अउ एला भी निकाल लेथव, फिर आप मन ला मैं ह दिखाथव। त ए देखो संगवारी हो, हमर सबो बड़ा ह सेका गे हे, एकदम बढ़िया से तला गे हे। एला हमन ह खा सकथन चटनी के संग, टमाटर चटनी के संग बहुत बढ़िया लगथे। मैं एला सॉस के संग में परोसे हव संगवारी हो, देख सकथव आप मन ह। त आपो मन ए तरीका से बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला मोर से शेयर करो। त कइसे लगे संगवारी हो आप मन ला मोर आज के ये रेसिपी ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के बताओ। उम्मीद है पसंद आइस होही। त ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके जाओ। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दे विदा। नमस्कार, जय छत्तीसगढ़, जय।